يا سابو نمالا فهو بس بدال وان بين فلوانيا أو بده شربي إذا تنبر فرصة يالو. شكرا إجت رئيس بلا غلقة تو فلوغا بحثك دكة هريا واق فلتك واق هري استا شهر كندي أثر كل دي باي بوينت تكن هايلايت كل كان ديراسة تو مچ بينا کو واق دكة باي كوا तो अड़गुण फागे मीदानी दुनिया की तहजीब तरक्की गांव तक बालागर मिसाल का न्यूजीलैंड होगा मिगोतंग इंथियाब तक दा वागुत्ता होगा हमस्तो होगे पीरियड देखम पा कुरे इंथियाब देते रहे देखम गबुल कुरे एगोतंग एक तंत कांचे तो इंथियाब बावम दानी अदे अड़गुण में रीजन के एम में तहजीब तरक्की गांव मिसाल के सिंगापुर बालागणम सिंगापुर लोकल काउंसिल इंथियाब गोंडिया गेल्ली जनम इंथियाब न्यूज़ बाव सियासी पार्टी अल्ली बनी एतना नॉमिनेट कोरा कैंडिडेट नॉमिनेट कोरम चांस लिपे गोतंग एतणुग लोकल लिपे गोतंग एतणुग लोकल काउंसिल गाणो न हम एगोता अळगुंड आट्टर गाम का बदान मिसाल के श्रीलंका बदान श्रीलंका के स्मेउंड हम सिंगापुर के गोता लोकल काउंसिल गोंडिया गेल्दी जनम गोंडिया पार्टी को इतर कैंडिडेट को नॉमिनेट कोरा गोता ए अळगुंड में मिखाल बहुत तो वाह दक्कार दुनिया के बेस्ट प्रैक्टिस आ गाम तक कंकोरा गए दिरासा कोल्लम के वरम मुहिम कमे गोता अळगुंड का बोल कोरा हरिया बेफल बस देखियो आके वर बड़ा शुक्र अदा को हम कमिटी स्टेज इतुरा मी बीज दिरासा को निमिगन दिम की आलगुंड में दे भी फुर्सत वर बड़ा शुक्रिया इज्जत मेंबर मी बीज बलागत वोटंग हो मी अदु वोट गडी कोन्नाने वाकत नव देवण मिदानी नुनिमोरी मसकत ए हते पॉइंट एक सरकार को फरातुन हुलमाद में दायरा इज्जत मेंबर अब्दुल हसीम हुसैन वाफावा दिवी राज्य के मदनी वायक दतुर फतुर के बिल के बहुत कुरिया गेंदें मी बिदा बहुत कुरिया मक्का टेलीफोन जुमदा हतरु गाड़ी रुगत मी बिदा बहुत कुरिया मक्का टेलीफोन जुमदा हतरु गाड़ी रुगत रे बाकी होती दे गाड़ी रा 5 मिनट ए पीएनसी एक गाड़ी रा 9.5 मिनट एमडीपी 20 मिनट एमडीए 1 मिनट जमहूरी पार्टी 12 मिनट एमएनपी 12 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा को में इज्जत मेंबर का 1 मिनट वाक बोले देखो मैं इदे वडा नो में इज्जत मेंबर न फुर्सत रो मी बिदुगे आज मिहार और फुर्सत मेहरबानी फॉर्म लोग देखो दायरा इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन आज इज्जत मेंबर उस फुर्सत बेन फुले वडा अनुगणवा कमा विदालवी इतर मेंबर मन तुम्हें आकीगा मी बिदुगे बहुस आज मिहार फुर्सत मेहरबानी व्याकर दायरा इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत राइस और देवाना फुर्सत का मेदुनी मी बिलु रंगालो हिम हम एकम फाहा कोलमु गोतो एक इथुरु और में मी कुरीग मी कुरीम बाहुस दमफली को बाहुस कोरम दिया बिलुगा बेगोतो साउंड फुर्सत एदे वहन नमस वगुत हमयु और मिता ने तुम फुर्सत राइस दो कोल भी आउंडस एहन नमस और एक फाहा कोलन जे एकमें ओत्ती मी फुर्सत के बेनु हिफान कम और मेना मौदुआ गुलवागे इज्जत राइस ए बिला बेगोतो बाहुस कोरे वीरुगा और मेंगे एमडीपी निस्बे मेंबर देखे वाहक पुलगा रंगालो कोल दिंगे तंको देहन नमस ए पीजी लीडर और में मी मजली होगा लीडर कम बदनी अबदु हाउस मेजॉरिटी लीडर ए लीडर कम ए एकं ओन्न गोइकम देखे ति और में लीडर का बदा बेलुं ए बेलुं ए माउन में वाहकागा एगोत ए इबारा बेनु कुरेवेनी और राइस के किबा राइस रंगाला कोद्दे भी कमेंगे ए इस्लाह रंगालो कोल्दे भी हम एहें वेल्युदु दायरा इज्जत मेंबर वाहक पुलगोस वरबड़ो इतुर फुले नेंग नमे सेद्दवनु मिहार में बिलुम य गोतुं इंतिहा बावन जेहेनी हमस दोहन्ने ए बिदु गोती 301 फस्तोलस फाहे एग माने की एंग आहार दोहन्ने एकाल कंकं रंगल कोल्ले देब्बाशे आउंडो एदम योलेनी राइस के आरी हूं इज्जत मेंबर मी बिलदु दारा इज्जत मेंबर विदालवी कुरिंग ओन्न गोतुं हमस दोहे मिहार एन्न बदलु अन्न मिहार ओती मिन्ने दे मी इस्लाह गेंडनी मी गोताशे गेद शुक्रिया इज्जत राइस आदिवास राइस गोस को विदालवनी मिहार ओन्ननी 301 फस्तोलस बादलु कोरनी फसते साली इज्जत मेंबर मी अरुण एदें हम वरबड़ रिमुन इदेतो माइक कंडाय माउंड कनो देख नाउ मियोति मी मिहार एक गो मी बिलुगा लिए फे इज्जत राइस अरुण मी बहुत कोरनी इज्जत मेंबर मिहार ओन बहुत कोरनी दिविराज जग मदनी वागतुर फतुरा बे बिलुगा बहुत एमवी में एबीदा बहुत को देबा
Some ebida rice around Thai dos coffee and ebida and namas rice is that there rice me Huria bidakas fetan to rice madliuga rice a madliuga rice and around Nasehate me Terivani rice mika DFA bena tin steak of Astolas Fahe Mikal Kankan Rangal called the bar. Is that the rice ki vara boda the Zimata Kelu madliuga rice kati no one em around and Uda Utram was a Bakuram rice rice Gendo Agota de Teres on Cambodum Otiki Vesno and namas Mikal Kanka Rangal called the Kandeligan Rayutunang Olego to Waka Dakar Ginafa rice Ebu Rangal Koladif. A Mihanguna Kankam West. Will you do that? Is that a member of the Bevola Gabul Kurago to member leader of Gavias? Kitame Bodumia goes ko one. Iwaha Karan Midakani. Arun Midaka Wahaka rice men rice party of Fahumwade, Tankola Las Ekaron Gabul Kura. Miga Kurida or Navarro Madhuga Arun de Kiwahaka Miado rice, Tidakon, PNC member of Sedakon. Arun Midaki Air Gahuri rice, Jumuriaki, Emerangalo Befla Nune. Miado Ifenani. Gega Emilia again, Tantanuga news reporter on us behind Mikama Guru, Nemi whom is Mikatere Vada by Wakul Rangal, Enamus Mihara the Carlon Mendabis. Enamois, Jumdakon, Ebefula, Gengulu Siasatiki, Rangal, Noon Siasatekam Armendeki, Miadal Rufa Wakamaki PNC majority, Ekan Gabul Kure, Edu Armendeki Wahaka. Ehemi Menase. Is it a member of me? Arun Mihar Nizam Nukta Mironi with direct exit Mutabas. Izzat Rais Mihar Wahak Dakwa, Izzat member Wahak Dakwa and Hushali for Bilaka no, Miham Nizami time. I just remember in the Vadang, I think we do that. I just remember Mutabas and gave in Nizami Nukta Badagana and Arun Mihar them for Mironi, Vakro direct exit remember. Square is it the rice? Arunam Ebilash Hagigo to Gasmi Hate. Ebido Huri by Kankan, Rangal Kurum, Gotum, Koranje, Kankan Armidan. Vara Jehe Isla Geneske Nunia, Mikankan Rangal and Nuan. Armen made me Fenani, Intihab and Come Far, Intihaba Kurimetlam Beno Nuati, Intihab Mudda. Is it remember on the Noafi on Intihaba behavior Kanuna, Miogotin Boskurani, Diviraja, Madani, Vag, the Turfatura behavior, Boskuramani. Ebilga Bosotin, Nimifa, then Ebilga Bosga, the com, Benful Vaka, the con, Frusota, the Damfa. Damfalik Masika Ferry is a member of Wadag and Neti. Ebil the boss me are an immediate Algona Fursote, Narwana, and then Ebi the boss Kuravakas. Get is that remember me are Nimoa the Vicam of Badani? Itu remember Fursote, Edwadam from the Tomakiga Miha Hisabon, Arno Migasturani. Wahaga from Nimoa the Bafrusutorman. What about a Sukuria rice? Around Enga rice, me around Midakani, around Midanavani, me Varha Jehe Gotum Miwahake Midakani. Vag Daturfatura, me Hadaf, me Bilu Rangale. Enamas, around PG leader, around Midanavani House majority leader without Hedi Kongana Kunto Gelumani. Around Mendang Airport Texa. Adi airport development tax Bodukurima, Divingatung and Unaganakama Vidal Wire, Eba Neke, online com Mihar ticket Nagar, Fansas dollar or Mengatun de, Ehima air Radu de Kanu, Mibida Begotol Midakan, Rayutuna Gelume Vani, a tax Bodukurim and a Fatur wearing other to Gina Vias, Divera Yutunan Ega Uflanje, Takulif, Boduat, Evaka or Midana. Jumla Goteka Bidaka, the Garnaka Begotum Vaka Dakar, they coming a boy, Garnunega Mion Esif, Bilu Hedu. Ganunaka Badalkun, Ekan Arme Mikorin. Ega Fogumeti, Tamfis Kur, Ekan Koran is Harukar. Ehme, Tamfis Koran, Sarukar, Gavak, Argon, Hitum, Come, Bidaka, Bekotun, Dekan, Evahak Arun Bidanuan. Ehme, Arun Gabul Koran is at the rice west, Argondever at the Ma, Mikama Kuladan, Beflaka Vati, Mikan come, Arumena Fursa, Devana Kama, Deva, Devum was Arun Gabul, Kama Shukur, Dano, Varkia, Varaboda Shukuria, Devidigo Fursata. Shukuria is it. Shukuria is a member of Miharo, me Bilga Boska Barry or Danama, Edward for Evis Beflock Mogo to Talmakune. And be Miharo, Arwan me for Sota Arwani, Biluga Fahobas, Vidaloma, Bihushel, remember Ben Fulvania. Is it remember? Is it remember for Fahobas Vidalo and Ben from Wakama, Vidaloni, Hemima, Mihai Sabon, me Biluga Bahos Nimuni, Biluga. We build me build Balaga to water and home the water got on none. Then I want me Dani
कमिटी तक हुशाला कांकमा अशे पॉइंट एक गाँव नंबर फनर ऑब्लिक देहास दिहे दुमफे कंट्रोल कुरमा भी गाँव नंग इस्लाह के नामों के बिल दिरासा को कुरमा होबे भी हम मेंबरों के वगती कमिटी के बिल दिरासा को निम्मी को तो रिपोर्ट هذا مي ريبورت شلوا فندو دائرة की जितने मेंबर मोहम्मद ममदूह ए गाँव नंबर फनर ऑब्लिक देहास दिहे दुमफे कंट्रोल कुरमा भी कानून इस्लाह के नामक बिल दिरासा कुरमा होवे भी हम मेंबरों कमिटी वागुती कमिटी ए बिल दिरासा को निम्मी को तो रिपोर्ट फनदो दायरा की जितने मेंबर मोहम्मद ममदूह शालू बातें बंदे शुक्रिया देते रईस මේ 30 ಏಪ್ರಿಲ್ 2025 ಗೆ ವಿಹಿವಣ ರೈತಂಗ ಮಜಲಿಯೋಗೆ 2025 ಆಹಾರೋಗೆ ಫುರ್ತಮ ದೌರ್ಗೆ 2025 ಜಲ್ಸಾಗ ಗಾಣು ನಂಬರ್ ಫನರ ಒಬ್ಲಿಕ್ 2010 ದುಂಫೆ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರ್ಮಾ ಬೆಹೆ ಗಾಣುನ ಗಾಣು ದಿರಾಸಾ ಕುರ್ಮಾ ಹೊವೆ ಹೈ ಮೆಂಬರುಂ ಗೆ ವಗುತಿ ಕಮಿಟಿಯ ಕಮ್ಮಿ ಬಿಲ್ ದಿರಾಸಾ ಕುರ್ಮಾ ಫೋನವಾ ಗುಳಿಗೆ ದಿರಾಸಾ ಕೊ ನಿಮ್ಮಿ ಗೊತ್ತು ರಿಪೋರ್ಟ್ ಆಯ್ತು कमिटिया गुळुं हुरी फरातक आदि आमुक हुळवालागे मिबिल हियाल हुशळुम फुर्सत देविगन दियकंग फाहा कोल्लं अदिया एकीगा हम फाहा कोल्लं अलगुम कमिटी गाणो नंबर फनर ऑब्लिक देहास दिहे दुंफे कंट्रोल कुरमा बेहे गाणोन इस्लागनो बिल कमिटी दिरासा को मेंबरुंगे मेदो मशवरा कुम फो बिलग गेनस्वावा इस्लाह तक 11 में देहास 25 गा बेबी कमिटी के देहास 25 वनहरुगे 4 वन बदलुंगा मैं बिल फास्ट को फनी वोट को बैवरी भी हुरिहा मेंबरुंगी इत्तिफाक वीमा कमिटी फास्ट को फा सरकार के फरातुं किमिदो दायरा मेंबर अली अशरफ घुषळवा गानो नंबर फनर ऑब्लिक देहास दिहे दुंफे कंट्रोल कुरमा बेहे गानो इस्लाह के नोगे बिल रैतुंगे मजलियो के गवायदु के सतेक अव्वण माद्दागे रागे दशुं रैतुंगे मजलियो फिनवडा गन्නවා गोतेगे मतिන් गोते निमवा देवमा अलोन मी रिपोर्ट मी इज्जते रैतुंगे मजलियो ताळमोशा शुक्रिया इज्जते रईस शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बहुत करे म कंडली फोन जुमले एक गडीरो ए पीएनसी 39 मिनट एमडीपी 1 मिनट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा को म इज्जत मेंबर का 2 मिनट वाक हुल देखो म इदोडा अन्नो म इज्जत मेंबर न फुर्सत हुलवाले इगुरादु दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम फदा शुक्रिया इज्जत रईस अदमेगा मी अलमे मी मजलिह फ्लोए मी हुशालवा देबी गाण नंबर फनर ऑब्लिक देहास्ती है दुमफे कंट्रोल कुरमा बे कानून इस्लाह गेनोम के बिल दिरासा कुरमा अलमे मी मजलिह ओवेवी हाई मेंबरों के वक्ती कमेटी मी बिल दिरासा को निम्मी को तो रिपोर्ट जते रईस मी बिल दिरासा कुरमटका मी फ्लोगा वारा फुला दायरा के मी बिल बहुस करेवुन या फाहु अलमे मी बिल मी मजली हूँ मी फणवादी वक्ती कमेटी का ए वक्ती कमेटी का उरिहा सियासी पार्टी तमसील कुरेवेन गोता कमेटी एक लवालाफ में होती हम ए आय को अमिल मेंबर बस मी अमिल मेंबर नो नव सियासी उरिहा पार्टी तमसील वा गोता मी कमेटी में होती तो अरुण फाहा कुरेवे उतगा मी बिल मी बे फणु कमा गुळुं हुरी वरगिना
ಫರಾಯತ ಕೊಮಿಟಿಯಂ ಹಾಜಿರುಕೊ ಮೀ ವರಗಿನ ವಗುತು ಮಿಕಮ ನಗಾ ವರ ರಂಗಳ ಮಿ ಬಿಲ್ ಮಿಯೊತಿ ದಿರಾಸಾ ಕೊಂಡು ನಿಮ್ಮ ಅವಳು ಮಿ ಮಜಲೀಹುಗ ಮಿ ಬಿಲ ಬಹುಸ್ಕುರ ಬೀರುಗ ಹಮ ಹುರಿಹಾ ಸಿಯಾಸಿ ಪಾರ್ಟಿ ತಕುಂ ವೆಸ್ ಅದಿ ಇಜ್ಜತೆರಿ ಹುರಿಹಾ ಮೆಂಬರ್ಸ್ ಫಾಹ ಕುರೆವ್ವಿ ಅವಳು ಮಿ ದುಂಫೆ ಕಂಟ್ರೋಲ್ ಕುರ್ಮಾ ಬೆಹೆ ಕಾನೂನ ಸರ್ಕಾರಂ ಹುಷಾಳುವಾ ಮಿವಾ ಇಸ್ಲಾಹಕಿ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಇಸ್ಲಾಹೆಕ್ಕ ಶಕ್ಕೆಂಡೈ ದೆಹಾಸ್ ಹೈವಣ ಆಹಾರಂ ಫೆಶಿಗೆಂ ಏಗೆ ಫಹುಂ ಉಫಂವಾ ದಿವೆಹಿ ಎವ್ವೆಸ್ ರಯ್ಯತಕ ದುಂಫತುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲೆ ಮಿ ಬಿಲ ಮಿಗೆನಾ ಇಸ್ಲಾಹು ಸಾಮುಂದೆನ್ನು ಕುರೆವೇನೆ ಕೌಮಕ ಕೌಮೆಗೆ ರಯ್ಯತುಣ್ಣ ಎ ಕೌಮೆಗ್ಗೆ ರಯ್ಯತುಂಗೆ ದುಳಹಿಯ ಸಿಹತೆಗ್ಗ ಎ ರಯ್ಯತುನ್ ತಿರುಮಟ್ಟಕ ಎ ಕೌಮೆಗ್ಗೆ ಸರ್ಕಾರು ನುವತ ಏರೆಗು ಹುಣ್ಣ ವೆರಿಯಕು ಎ ನಿಮ್ಮವಾ ಮಿಫದ ನಿಮ್ಮುಂತಹಕಿ ಅವನು ಗಬೂಲ್ ಕುರಾಗುತುಗ ಕೌಮಕಂ ಎಮ್ಮೆ ಹಿಯೋ ಎದಿಗೆಂ ವೆರಿಯ ಪುರಾಣೆ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಎಕ್ಕಂತ ಅವಳ್ಮೆ ಸಿಂಗಿರೇಟು ನುವತ ದುಂಫತಿಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ಕುರಾ ಬಪ್ಪೆಯಕು ನೇದೆ ಎ ಬಪ್ಪೆಯಕು ಎ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ಕುರಿಕಮುಗ ವಿಯಸ್ ಎ ಕುಜ್ಜೆಗೆ ದರಿಯಕು ಎಕಂ ಕುರಾಕ ನೇದೆ हम एगोता मी हगीगतुग मी दोलमेंगे जेते रईसु जमहूरिया मी एदिवडायगति बफेयकु दरियक हेओदेने वर दिवहि रय्युतुना मे एमन फाणुगे हितुग मी होगा तिरकम योति वरं उंदगु ओयदाने मी कमुग हम देकळु हदा बेफुल मस्ति बेदाने ए दुंफतुग इस्तिमाल कुरुमकी हगीगतुग ए इस्तिमाल कुरा बेफुल नंग यान उला उलम वरं उंदगु कमे එන්නව සේකන් හුට්ටාලම් වරක් ගින බේෆුළු මසකේ කුරාන ඒක තෙරේග සතේක බේෆුළුන් දුක්මතු ඉස්තිමාල් කුරා සතේක බේෆුළුන් තෙරෙන් අන්න යගින් නොදිහ බේෆුළුන් අබදුස් මසයි කුරම් දානේ එයා දුරද්දා ඒ රංගලු කමෙන්නු එහෙ නාවෙස් උමරුන් කොම්බෙස් දුවස් වරෙග්ග ඒ එකන් කුරම් ෆෙටිගෙන් ගොස්සා එකම දුරු නුවයිෆා තිබි ගින බේෆුළු මිතිබෙන් එම හගීගතුක මේ මනා කුරෙවිගෙන් දියුමකි එයා දුරුවාන් ඔයින් එම්මෙ බොඩෙන් අල්ලු අනු ගබුල් කුරා ගොතු එහෙ මිකමට්ටකා මේ දුම්ෆතිග ඉස්තිමාල් කුරා बेफुළුම් වෙස් වරබඩ තායිත් කුරානේ තායිත් කුරම කමාලුන ගබුල් කුරණි එම මියකි ඉදිකොළු මිතාවේ සියාසි එෆ්එස් පාටියකුම් වෙස් දෙකොළු හදාන බිලෙන්නු එකමා දෙකොළු හදායිෆ් කම්වඤාමු අල්මන්න ගබුල් කුරවේනි බේෆලක හැරි කොම්මස් වරේක ෆාරුවායි එහෙන් ගොතකුන් දෙන්ජි ෆකම එම මේ රිපෝටන් අලුණු ෆුරිහම තායිත් කුරන් අදි ખાસ ගොතෙග්ග මේ රිපෝටු දිරාසා කුරන් එක්ලවාලි වක්ති කොමිටිගේ मुगर्रिर अद नायब मुगर्रिर आदि मसई कुरे हुरिहा मेंबरों में मसई कोफइल फुरिहा मकमट्टका ए कमिटी के हुरिहा मेंबरों शुक्र अदा कुरमान वाह को निमादान और बड़ा शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेहरबानी कंडीटीम दायरा की इज्जत नंबर अमीन फैसल शुक्रिया इज्जत रईस हुशेलिफा मिवा कमिटी के रिपोर्ट बलाला रिपोर्ट वर फुरिहा मी कमकी वेस कुरंग हमारांगलो कमे इज्जत रईस එන සල්ුමෙන් විස්නාලන එබ ජෙහෙ දවුරුගේ මිහා හිසාබන් ආයරුග ඇස මිහිරි ජූරි මනායා දෙම්මි මිහිරි කංකමා ඒ අදදුතක දෙම්මි වාංගුලේ ගොතක වෙදානේ ගොතක දෙයා සතකුම් ෆෙෂිගෙන් මී උෆම්බෙගේ මියුලේ හොරිහා ජුවානු දෙන් දුවස්කොලකුම් වාණි බොඩු ජූරි මනායේ බොදුගේ එලිෆතිබි බයකත්තෝ නූනි කුරවේ කමකුම් ඉතුරු කුෂෙක් කුරවේ බයකත්තෝ මිහා විස්නාලන් ජෙහෙ කම ඉස්දරෙස් දුනියේගේ වරක් කුරියාරා ෆොරි ගවමුතන් අල්ගුමේ මිසාලක බලනි නමුනායක බලනි මිකහල කමක වෙජ්ජියා එක මේ තම්ෆිස් කුරුමා දෙන්හුරි එව්විස් කමෙග්ග මීගෙන් එව්විස් ගවමෙග්ග එමිහුන්ගේ අමලුතක එමිහුන් ෆොලෝ කර අකංකම ඒ මිරාජ්‍යග බලාකංකම නු ඉස්තරෙස් මිහාරුවෙස් මිදවුරු ෆෙෂිගෙන් ආයරුග මි දුම්ෆතා අලාගනගේ මෙොලනි වර බොඩ දුම්ෆෙන් එකඤ්ඤේ නූ බාසාරුග හුරි සිහත ගෙල්ලුන් ලිබේ එච්චි ඩොක්ටරුන් හැමේකනේ දුම්ෆතා දුරවාක නූන් එදෙනි අම දුම්ෆත වුරේ මා සිහත නොරක්කාතෙරි එච්චි මිහාරුවෙස් අම සබ්සිඩි දීගෙන් වෙස් මිහුණ ලිබෙන් එබුහුරි දුම්ෆතා බයකු දුරුකුරවානි මිගොතක නොයිස් දෙරයිස් එහෙම ගේතෙරෙන් ෆොරතම තරුබියත් ෆෙෂිගෙන් අන්න ගොතක් ස්කූල් දවුරුග වෙස් මි කංකම කිහිනෙත්තෝ මි වණි දුම්ෆෙ බේනුන් කුරීම කිහිනෙත්තෝ වණි සිංගරේටු බුයිම කිහිනෙත්තෝ වණි කියාද මිජෙහෙනි කානූනකුන් ගවාදකුන් එකුදින් කුබ්බෙරිවාන ගොතකන් ඒ බිරු දක්කාගෙන් ඔබහට්ටාගේ මිකහලකම කුරවේ දානකම කාගොන ගබුල නොකර මිහාරුවෙස් වියෆාරි කුරවේ වියෆාරිය කුරන් උලේ මීහෙ වෙජ්ජියා ඔන්නානේ වියෆාරි කුරවේ පුරුසතක වර ඉතුරු ජූරි මනා වානේ මාගෙන ගවාතක ගානුනත මිහාරුස් රාජ්‍යගේ බුහුරි දුම්ෆෙ බකින් වික්කියස් ගවාදු දුවස්කොලකුන් මේ දෙහස් හතකුම් ෆෙෂිගෙන් දෙහස් හතකුම් ෆෙෂිගෙන් පහොන් උපමෙ ෆුරි කොම්බේ කුජ්ජකන් ඒ වික්කාෆිය එවි කුබ්බෙරි ඒ වියෆාරි කුරවා මීහා ඉතුරු ජූරි මනාය නගංජෙහෙන එනු දක්කාෆිය දෙන් එව්වෙස් ඉදුමත ඒකම ඒ ෆිහාරාග දෙන් කුරංජෙහ කංකන් නුකුරවේන අනික ඉතුරු බුරේ ව්‍යාපාරි කුරා ෆරාතකස් දිබිගෙන් දානි මිගොතන් හදාගන්නේ දුම්ෆෙ බේනුම් කුරම් බේනුම් වා දෙහා සතකුන් උපම්බි කුජ්ජක මිකමෙන්වෙන් හුට්ටු වෙනස් දෙරයිස්
නමුණා දක්කෑගෙන් මීග ගෝස්කමා මෙකංකං එකුදින්නක් මී කියනවා කමෙක්කම් බුණදීගෙන් එකුදින් මිකං ගබූලුකුරි දුහුකුන් මිකං ಹುಟ್ಟೇನಿ ಕುರಿದು ಕೊಮಿಟಿಯಕ ಬಡಾಗೆಂ ಕಸ್ಟಮ್ಗೆ ಬೇಫ್ಲುಮಿಸ್ ವಿದಾಳುವಿ ಬೇಪು ಮಣಾಕುರಿಮ ವೆಗೆಂದಿಯ ಗೊಯ್ ಮಿಹಾರುಗೆ ನೂಸ್ತಕ್ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾಗೆ ನೂಸ್ತಕ ಬಲಾಲೀಮ ಸಿಂಗಿರೇಟು ಅಗುಬೊಡು ವೀಮ ಏಗೆ ತೆರೆ ಮಿಯಾ ನೇದೆವೆ ವ್ಯಫಾರಿತಕ ದಿಂಗ ಜೂರಿ ಮಣಾಯ ದೆ ಮೀಹುಂ ಎತೆರೆ ಕುರಂ ಕುರಾ ಮಸಿಕ್ಕತ ಇತುರು ಕುತ್ತಕಕಂ ಅರಾಗನ ನೂಣಿ ಇತುರು ಮೀಗೆ ತೆರೆ ಸಿಸ್ಟಮ್ಗೆ ತೆರೆಯ ನುವಣ್ಣ ಬ್ಯಾವರು ನೇದೆವೆ ವ್ಯಫಾರಿತಕ್ಕೆ ಮೀಗೆ ಸಬು ಫೆದಿಗೆನ್ ದಿಯೈ ಏರುಗೆ ಸಾಳ್ಗೊಳ್ಮೆನ್ ದೆಕ್ಕಿ ವಾಹಕ ಮಿ ಕುರಂ ರಂಗಳು ಕಮೆನ್ಸ್ತೆ ರೈಸ್ ಏಕ ಮಿಕಮ ದಿವೆಹಿ ರೈಯಿತುಂ ಅಹುಲುವೆರಿ ಕುರುವ ಮಿಕಮುನ್ ದುರು ಕುರಂ ಮೀ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳು ಗೊತ್ತೆನ್ನು ಇವರ ಮಾ ರಂಗಳು ಸ್ಟ್ರಾಟಜಿಕ್ ಪ್ಲೇನ್ ತಕೆ ಬಯಕ ಬುಣದೆ ಜೆಹೇನಿ ಮೀಯೆ ಬಾ ಗೊತಕಿ ನೂಣಿ ಮಿಕಮುನ್ ದುರುವಾಣ ಎಹೆಂ ಗೊತ್ತಕೆ ಹೋದೆನ್ ಜೆಹೇನಿ ಗಾನುನ ಗವಾದ ಹದಾಗೆನ್ ಕುದಿನ್ ಜುವಾಣುಂ ಅಣೆಕ್ಕವಿಸ್ ಜೀಲೆ ಕುಬ್ಬೆರಿವಾಣ ಗೊತಕ ಕಮೆ ಕುರ್ಮಕಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಮೀಗೆ ನೇದೆವೆ ಎತಂ ಅಸರುತಕ್ಕೆ ಕುರಾಣಕಂ ಅಳುಗಂಡ ವಿಸ್ ನೇದೇನ ಅಳುಗಂಡುಗೆ ದರಿಯಕು ದುಂಫತುಗೆ ಇಸ್ತಿಮಾಲ್ ಕುರಾಕ ಎಹೆಂ ಬೆಜ್ಜಿಯಾಮ್ ಬಫಾ ಮೀಹಾ ಬಪ್ಪಯಕು ಜೆಹೇನಿ ನಮೂನಾ ದಕ್ಕ ಹಮೇಕನೆ ದುಂಫತುಂ ಎಕಂಜೆ ನೂನೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ನಮೂನಾ ದಕ್ಕನ್ ಜೆಹೇನಿ ಬಹಾ ಅಮಲ ಇಸ್ತಿಮಾವನ್ ಜೆಹೇನಿ ಹಾಸಕೊ ಜಿಮ್ಮಾತಕ ಹವಾಲುವೆ ತಿಬ್ಬವ ಬೇಫುಳು ಬಹಾ ಅಮಲ ಕುರಿನ್ ದೆಕ್ಕಿ ವಾಹಕೆಯ ಫಹುಂಗೆ ಕುರ ಅಮಲ್ತಕ ಇಸ್ತಿಮಾವನ್ ಜೆಹೇನಿ ಬುಣೆ ಫಹುರಿ ಬೌದುತಕ ಎವೌತ ಫುದ್ದುಮ ಎಕಂಕಮುಗ ಸಮಲ್ ಕುರನ್ ಜೆಹೇನೆ ದಿವೆಹಿ ಕೊಮ್ಮೆ ರಜಿತಕು ಎಸ್ ಅಮಹಮ ವಾಮಿಸ್ ಜೆಹೇನೆ ಏನು ಅಳುಗಮೆಂಡ ಫೆನ್ನ ಕಮಕಿ ಹಮೇಕನೆ ದುಂಫತುಗೆ ಕಂಕಮುಗ ಎಗುತ ವೀಮಕ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಕಮಕೊನು ದಾಣ ಉರಿಹಾ ಕಮೆಗ್ಗೆ ಸಂಗಳು ವಾಂಜನ ಅದುಲ್ವೇರಿ ವಾಂಜೆಹೇನೆ එහෙම මී අලවන ගබූලු කරවෙනි මී අමලු නුකරවෙන ගානූනේ දෙහස් හතකුම් ෆෙෂිගෙන් බෑවර් කුදින්තකෙන් ඉතුරු කුබ්බෙරින්තකේ ගොතුග ලේබල් වෙදාන ගානූනේ එම මිනුන් ගොතක මිකන් කරවෙනකම අලවන ගබූලු කරවෙන එහෙම එකහල ගොතක විෂ්ණු රාලවා වරබුෂ් කුරියා शुक्रिया इज्जत में बर्दम फुर्सत में रोनी वाकर उदार इज्जत में बरोसन जियाद शुक्रिया इज्जत रईस आउंडस मी खुशेलिफ मियो गाउना मिगेन्ना इस्लाह आउंड एक जातुगा कुरिंवेस मी बिला बेगतु वाहदे किर देनेविन आउंडस तायद कुरमे दुंफतुन रक्कातेरे फय मुजतमा मे राज्य ओन्न एकमटका एलें हुरिहा कमे गाउनु सेब्बारुन देन එහෙන්නමස් මි හෙදෙනි ගානුනේ කුරින්බ සවුන්ඩ් ෆාහ කුරි ගානුනේ ගමියොනනි දෙබේ මි ගානුන අවුල් මෙන් ලියෆ අදි මෙවර රීති කොෆස් ලියෆ අදි මෙවර ගින මිහුනා මෂවරා කොෆස් ලියවිදා ප්‍රැක්ටිකලි මි තම්ෆීස් කුරණි කිහිනෙත් ඒ සුවාලු අවුල්ග ඔන්නනි ඒ ප්‍රැක්ටි මි තම්ෆීස් කුරුමුග මස්සලතන් ඒ බහුට්ටේ රාජ්‍යග මි කුරින්බස් මිකම අගුලිගෙන් හාස කොහෙදි ෆරි ගානුන් තව මිසාලක වකින් සිංගරේට් වික්කුම් මන දාදිෆන් අවුල් මෙන් වේප් මනා කොෆි මි මද්ලියුන් ගානුන් හදා ෆේකන් කොෆි ඒක සබබුන් අවුල්මෙන්න ෆෙන්නන් ගති වේපු බෝ අදදෙන් මදෙන් නුයි එහෙන්නම ඒක ජූරිමනා ගොතුක වර බාර ෆෑසා ලිබුණු කමන් එබොයි එම්මෙ ෆහන් කස්ටම් ගේ අනේ හිසාබ් තකුම් වෙස් දක්කා ඒ වෙයා ගොළුන් හුරි කංකම් ෆෑසා හොදෙන්යා මි කරන රංගලු කම එකම් තම්ෆීස් මික නුවානේ අවුල් මිදන්නනි මි බිදකුස් නෙන් ඒ තම්ෆීස් කරවේනේ ෆුරිහම වරාජේ ගොතෙන් හොද දෙයිෆයි මියදා හැමිය මියගෙන මිසාලක අවුල්මෙ මිදන්නවනි මීගෙන් සදාම් වඤ්ඤා කුරන් දුනියේ එහෙන් ගම් තකුම් කුරි කොන් කම එම්මෙ ෆොරතම් ආමු තන්තාග දුම්ෆතුග ඉස්තිමාල් නුකුරේ ගොත මියදු ආමු තන්තාග ඉස්තිමාල් දුම්ෆතුග ඉස්තිමාල් දෙබ කුරේවේ මිහාර මීන් ගොතුම් මිකුදින් දෙහා සතෙක්ග ෆහුන් උෆම්වා කුදින්න මී දුම්ෆතුග ඉස්තිමාල් නුකුරේ ගොත මියොති මිකමන් අන්න ඒරු මියදා හැමය මිරාජ්‍යයක එම්මේ ආමු අදි දුනියේගවස් එම්මේ ආමු මස්තුවා එකච්චක වේමි මියස් අමලුවා ඇච්ච ෆාඩක දුම්ෆතකි මීගන් සලාම කුරුමකි මුත්තම සලාම කුරුමකි අවුන්මෙ කොඬුගල් ෆෝ zimmai අවුන්ඩ සෙකම්ස් කබූල් කර එහෙන්නම එච්චෙන් හදාව දූකොල්ලාරු ඒ ගානුනකි අමලු කුරන් නුජෙහෙ ගානුනේ ගොතුග ඔයගෙන් මිකමෙන් නුවාන් මියා බෙහෙ ගොතුන් හොටා රෙස්ටෝරන්ට් තෝග දුම්ෆතුග ඉස්තිමාල් කුරුම් මනා මිහාරවස් ඉසත රයිස් ස්මාලියක තියුළුවනි වෙනි වඩාන්න වාන හොටා රෙස්ටෝරන්ට් තෝග මිකන් මිහාරු හිඟා ගොයි එපද ගානුනක මිගානුන වෙදානෙති ඒ බිරු අලුන් ග ඔන්නාති අලුන් තකුරාරු කො එවාහක මිදක්න මී තම්ෆීස් කුරවෙන් එබ්බස් කොතේ මියදු නෙතේ මාලය මිතන ගින ගානුන් දිවරාජ්‍යයක හෙදිෆුරි මාලයගේ හොරස්තෝෂීගේ එතරය මික බේරකන්න ගින ගානුන්තක හෙදිෆේ එහෙම මිගානුනුවස් එහෙම් වෙගෙන් ගොස්සා මී ගානුනකි ගානුන හිදාෆුවාන් කුදින්න ලිබේ ෆුර්සතක වෙදානෙති අලුන්ලුවස් තායදු කරමේ මීග මෆ්ෆූම් මීග මි බුණනි මී මුජතමෝ සලාම කොරංජේ බදුම් ෆතු එහෙම් වෙජ්ජියා අවුල්මෙන් කොරංජේ එහෙන් කංකං එබ හුට්ටේ එකංකම් ෆුරිහම කොෆ්ෆ මිකම් වෙසම රංගලු මිකම් මිහාරස් ගෝහකේ නුදන්නම
තම්ෆීස් කුරන් ඔති කොන් ගොතෙත්තෝ ඒ සුවාල ඔවුන්මෙන් මියපර මා බොඩති ගානු නවුන්මෙන් ලියෆ එබහුරි ඒ ගානුන් තව සවුන්මෙන් තම්ෆීස් නුකරේගෙන් මෙවලනි මිසාලක කෝට්තෝගේ ෆන්ඩියාරුම් බදල් කුරුමුගේ ගානුන් අසාසීගේ සොවේ ඒච්චි සවුන්මෙන් තම්ෆීස් නුකරේගෙන් මෙවලනි දෙන් අම්දුම් මිකාල ගානුන්ත තම්ෆීස් කුරවෙන එබ්බස් මගෙන් අලුගොඩ නුෆෙන්නාති කම්බොඩුන් ඔතීම දෙවන ෆුරසතෙන් හොදා සම එකම් ෆාහ කොල්ලේ शुक्रिया इज्जत मेंबर देंगा फुर्सत मेहरबानी वेलदू दायरा इज्जत मेंबर मोहम्मद अब्बास शुक्रिया इज्जत रईस दुंफे कंट्रोल कुर्मा बे गाणु नम्हिर हुशेಳಿ ಫುರ್ ಇಸ್ಲಾವ್ ತಕ ಉಳೆ ಗೊತ್ತು ಅಳಗೊಂಡು ಮಿ ಬಿಲ ಬಹುಸ್ ಕುರವಣಿರುಸ್ ಹುರಿ ಕಂಬಂಡು ಅಂತೋಗ ವಾಹಕ ವಾಣಿ ದನ್ನವಾ ಲೇಫ ಎಹೆಂ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕುರವೆ ಗೊತ ದುಂಫತಾ ದುರುಹೆಲಿ ಮುಜ್ತಮೋಯ್ ಗಾಮುಗ ಬಿನಾ ಕುರುಂಗ ಅಳಗೊಂಡು ವಸ್ ನಮ್ಮ ಗಬೂಲ್ ಕುರಾಗ ದೆಕೆ ಗೊ ಬೇಣು ಬಸ್ವಾಗೊ ಇಜ್ಜತ್ ರईस ನಮ್ ಸ್ಮೀಗ ಮಿ ದೆಮ್ಮೆ ವಾಹಕಗಳು ದೆಕ್ಕೆವಿ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕುರವಿ ಮಿ ಬಿಲು ಕೊಮಿಟಿ ಮರಹಲ ನಿಮಿಗೆ ಆಯರುಗ ತಂಫೀಸ್ ಕುರವೇಣ ಗೊತ್ತ ಕಣ್ಣತೆ ಐ ಕಂಡೇಳಿಗೆ ಈ ತುರುಫುಳ ಹದ್ದವಣಿ ರೈತನು ನೋಡುವಾದ ತಂಫೀಸ್ ಕುರವೇಣ ದೆಮರಹಲ ಉಣ್ಣಾಣ ವರ ಸಾಫ್ಕೋ ಏ ರಾಜ್ಯ ಇಂಪೋರ್ಟ್ ಕುರವೆ ಹಿಂದು ಏ ಎಫದ ಮಣ ಭಾವತೆ ಎತರೆ ಕೊಫಿಕಮ ಬಾಣಮ ಎಕಂ ಬಲ ಎಕಂಕಂ ಮಾ ದೇತರೆಗ ಎ ಫಿಯೋಳೆಳುಮ ಉಣ್ಣಾಣೆ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಕಸ್ಟಮ್ ಸರ್ವಿಸ್ ಅದಿ ಅಳಗೊಂಡಮೆಂಗೆ ರಫ್ಫುಸುಗ ನೂಣಿ ಮಾಲೆಗ ನೂಣಿ ಮೀಹುನ್ ದಿರುವಳೆ ಫಸ್ಕಂಡು ಎಕಂ ಕುರಾಕಮ ಬಾಣಮ එකමුග ෆියෝලාන ෆරාත ගොතුක මෝඩිස් පොලිස් සර්විසස් ඔන්නාන එම බිලු බල්ලවානු ලව්වා හමයකනි හෙඩ්ලයින් බල්ලවා ලව්වාව එහා ಜಿಮ್ಮಾದಾರකම් ಕೂಡ ಗೊತೆಗ ಮೀ ಇಜ್ಜತ್ರ ಮಜ್ಲಿಗ ಬಹುಸ್ ಕುರ್ಮಕಿ ರೈತುನ ಗಿನ ದೊಗುತಕಿ ಹೆದೆ ಕಮಕ ಬಾತೆ ವಾ ದನ್ನವಾಲಿ ಮೇ ಬಿಲಂ ಅಳಗೊಂಡು ಫುರೆ ಮೆ ತಾಯಿಕೊನ್ ದ ಫುರ್ಸತ ಅವರ ಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर मिहा हिसाबों बीदुके रिपोर्ट उगे बहुत नियमातीगा रईतुंग मजलिस गवादुगे नुवदिय फसवना माद्दाग नूनुगु दरन सरकार के फरातुं की मिदु दायरा इज्जत मेंबर अली यशक उशल बाफा वा गाव नंबर फनर ऑफ द दियास्ती है दुंफे कंट्रोल कुरमा बे गानो इस्लाम के नो बीदुगे तीमवन कियों इबा ಈ ಬಿಲ್ಗೆ ಮೀ ಬಿಲ್ ಬಲಾಗತ್ಮ ಮೀ ರಿಪೋರ್ಟ್ ವೋಟ ಮೇದುಗೆ ವೋಟ್ ಕೊಡಿ ಗೊಂಡಾನ ವಾಹಕದನ್ನು ದೇ ಅವನು ಮಿದಾನಿ ಅಶಪೆಂಟ್ ದೇ ಈ ಗಾವ ನಂಬರ್ 16 ಅಬ್ದಿಕ್ ದಾಸ್ತಿ ಹೇ ಬ್ರಾಡ್ಕಾಸ್ಟ್ ಕುರುಮ ಗಾನೂನು ಗವನ ಮಾದ್ದಾಗೆ ಶವೆನಿಗಾವಾಗೊತ್ಕ ಮತಿ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಬ್ರಾಡ್ಕಾಸ್ಟಿಂಗ್ ಕಮಿಷನರ್ ಮೆಂಬರ್ को अय्यं कुरो मट्टका रईस जमहूरिया रईतुंग मीदे फुनुवाफा मसला मिनिमम मुअस्ससात कमिटी दिरासा को निमिगत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजलिस उशल बादबानी मिनिमम मुअस्ससात कमिटी के मुकर्रिर माफरी दायरा की इज्जत मेंबर हुसैन रिजा आदम शुक्रिया इज्जत रईस और मेहर में धन्यवाद नंबर हाइंग ऑब्लिक दैस वंजस ऑब्लिक एमएम ऑब्लिक आर ऑब्लिक एम वी गान नंबर 16 ऑब्लिक दैस दिहे ब्रॉडकास्ट कुरुम गान उनके हवन माद्दा शवेने वागत मति पॉलिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर का यन कुरमट्ट का राष्ट्रीय जुमहूरिया रहित मजलिस फनवाफा मसला कमिटी दिरासा करने में कुछ रिपोर्ट पॉलिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर इस्तीफा देवमा गुलिये कमीशन के मेंबर का मकाम हुस्फा बाती ब्रॉडकास्ट कुरुम गान उनके हवन माद्दा शवेने वागत मति मॉलिस ब्रॉडकास्टिंग कमीशन मेंबर का यन कुरमट्ट का आम को ऐलान कुरुम एकमा इजाबत फरात का मालूमात एमगाम यन कुमार राष्ट्रीय जुमहूरिया रहित मजलिस फनवाफा मी मसला दिरासा कुरुम कमिटी फणुमा को ब्रॉडकास्ट कुरुम गानों फसन माद्दागे शवेने गवागत मति ए कमिशन मेंबरों की बैगा फ्रीहम वांजे कम बयान को फवा शर्त मति का बयान करा फरात की बैगा फ्रीहम वे तो बिलमट्टका रहित मजलिस गवादी दिस्तेसन माद्दागे हागा वागत मति मौजफुंगे पैनल इकलाले फवे अधि कमागुले मालूमात अन्य इदारा तक साफ कराउन एक तेरे रईस जुमहूरिया को फिया डिपार्टमेंट जुडिशियल एडमिनिस्ट्रेशन इलेक्शन कमीशन की तरह सिविल सर्विस कमीशन आदि मॉलिस करेक्शन सर्विस में ಮಿಗೆತರು ರೈತ ಮಜಿಲು ಗವಾದಿ ದೇವಸ್ಥಾನ ಮಾದಾಗ ಭಾಗವಾಗುತ್ತು ಮತಿಂಗ್ ಇಸ್ವೆ ದೆನ್ನೆ ಫರಾತ ಕಮಾ ಗೊಳೆಗತು ಆಮುಗ ಶಕ್ವಾ ವೇದ ಬೆಲು ಮಟ್ಟಕ 26 ಏಪ್ರಿಲ್ ದಿಯ ಸಂಸೇವಗ ಆಮುಗ ऐलान करे फावे ऐलान के मुद्दत केमे दिया संसद साथ 10 मिनट हम अभी रेबस फरात को शक्वा हुशाला हुनवा काउन फाकरम मॉलिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर कमा यन कुरामी है कि बैगा फ्रेम वांजन कमा ब्रॉडकास्ट कुर्म गानों के फसल मादागा बयान को फवा शर्तंग इस्वे दೆನ್ನೆ फरात की बैगा फ्रेम वे तो बेल मಟ್ಟಕ फरात के वनवरा इस्वे दೆನ್ನೆ इदारातों कमेटी फनेवा सिटी तो जवाब इदारातों फनेफा मालूमात करिया को हवाला दिफा माद्दा का बयान करा शर्तों इफरात की बैगा फिर हम वाकमा कमेटी के बदलमुगा मौजूम के पैनल ऐलान कुरुम रहित मजिल गवाद दिस्तेवसन माद्दा के शवेने के दर्शन इफरात कमेटी हाजिर को इंटरव्यू करे फावे ब्रॉडकास्ट कुरुम गानों के हवन माद्दा के शवेने गवागत कमेटी मॉलिस ब्रॉडकास्टिंग कमीशन मेंबर का यन कुरुमट्ट का रईस जुमहूरिया रहित मजिल नमफुल फनवा फरात कमेटी इंटरव्यू कुरुम फाउ
आम कमेटी फास कहवा मिंगंडगा वागत कमिटी कमेटी के मेंबर मार्क्स दिनमंग एवरेज हद्दिया फहिंग इंसत्ता फेशगे मति मार्क्स लिहवा फरायता एबे मति मार्क्स लिहवा तरतीबुं सोफा नंबर नोएगा बयान करे फवान विमा इसमें बयान को फरायता के एवरेज हद्दिया इंसत्ता फेशगे मति मार्क्स लिहवाती फरायता की ब्रॉडकास्ट कुर्म कारण गवन मादा शवेनिगा वागत मति मोल इस ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर को यन कुर्म काबिल फरायता कम कमेटी निम्मी इनका मी कमेटी निम्मा फवा गत मचरिया कद्वा मोल इस ब्रॉडकास्टिंग कमीशन के हुस्से फवा मेंबर के मकाम बेफल का यन कुर्म रेस्ट्रीम फणवाफा मसला में रहित मजले फेनवडान वागत निम्मा देवंगति रहित मजले गवा दिस्त तेसन मादा अलिफ का वागत मति मे रिपोर्ट रहित मजली हम हुशेलम बदलू मुगा कमेटी हाजिर वोट का बाहर मेंबर के इत्तेफाक फास को फावे शुक्रिया शुक्रिया इज्जत तेरे मेंबर मी रिपोर्ट बॉस कुरमा कंडेफोनी जुमला 30 मिनट ए मजली हो तमसील कुरा को सियासी पार्टी को ए इज्जत तेरे मेंबर आदि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा एंग इज्जत तेरे मेंबर 5 मिनट का फुर्सत वाक पुर देख के मग एदि वडा ने मग इज्जत तेरे मेंबर ना फुर्सत हुलवादं आदि मेंबर ना फुर्सत दे एरो कुरिन धन्यवादं मी रिपोर्ट के बहुत नियम एकीगा मियादु के मसक्कतों वोटंग होमा हमें गोसर कंकम वोटंग हों उन्नान वाह के उस्तन्नो هذا مهار أون فرصة مهارواني توستو دائرة إجازة نمبر إبراهيم نسيم